बाबू हम कोई गो बुया ले लेनी आ तू सुतत नहीं खाओ। तोरा कहला से सूत जाई हमरा अंगी लागे तब न सूते तोरा अंगी लागे तते सूत हमरा फेर हम काहे पड़ल बड़े। तू आज फिर दिन में सुतर रहनु तारा के 50 साल हम मना कइले बानी कि दिन में मत सुतियो। तू एक काम करो हिला लो आ सुत जा जल्दी अंगी लग जाई। तो ज्यादा अनाप शनाप नहीं बोलते रे इहे 12 क्लास में पढ़ते रे परीक्षा में का लिखबे इहे ना मर दे जवन पढ़ले बानी तवन जाके लिखेम अल्फा बीटा लेमड़ा तेमड़ा लड़वा लहसुन सब याद कर ले बानी जाके लिख देम। हाँ दे एगो बात सुन थर्ड मत ये फेल आ जाइए आ फेल होइबे तो झटेंद्रा के ठेकेदारी में तोरा के भेजे में एक टाइम खियाई या भूत लेके खटाई तब तोरा बुझाई। चलो ठीक बा हम सेकंड डिवीजन से पास हो जाएम केहूँगा छाप के या चाहे चीट क के। तू चुपचाप सुता बकचोदी ढेर कइलो रह पेशाब करी टंकी फूल हो गइल बा लागत यही संगी नहीं खेलागो। का बोलो भाग रे हम जान के सांप पलाट तर गली त बहाइन चुदवा बेंग लाड़वा हमार देख के चलो आ जल्दी आके सुतो माल हमार इंतजार करत हुई आके। मुतले नहीं तो दैया हवला हो गई। बबू जो ना एक बाल्टी खूब गर्म पानी चला के लिया पिए के बा। गरम पानी पीब रह हम मुत के लिए आवतनी रहे दे हम यहीं सुता तनी सुतो जल्दी आ दिन में कोई मत सुतियो ध्यान रखियो ई बात के। चलो बाबू तो सूद गइलो ना अब अपना काम पर निकले दो। अरे ये तो प्यारवा हो कारे प्यारे पेटकुनिया काहे सुतल बड़ी। आइल बानी माल से भेंट करे गिफ्ट देवे या गिफ्ट लेवे। उ तो बात ठीक बा बाकी ये पेटकुनिया काहे सुतल बड़ी। भाग बुरी हमार बाबा टनक गइल बाड़न सुतते नहीं खन। तो पेटकुनिया सुतला से होई अपना हथियार पर हाथ फेर के मोबिल झाड़ दे। हाँ साले अभी मोबाइल झाड़ दिए माला तो क्यों पहले बाबा उठी होइले ना। वो का हवो माल आई तो अपना गुली पर हाथ फेरवा लियो बाबा टन से उठ जी हम। रह दे हम ना हिलन ते जो भेंट करे आधे घंटा के अंदर घरे समय चल जाई। अच्छा ठीक बा आते कौची देव खातिर लियाल बड़े ले ना दिखाओ तन दोस्त से कुछ ना छुपावल जाला। होई देख चोली ले ले देवे खाती होई डेरी मिल्क ले आइल बानी बस इतने भले के आइल बानी। बाकी चोली क्वालिटी वाला लियाल बड़े हम जाता नहीं 11:30 हो गई माल आ गइल हुए। अपना बाबू के झाट उखाड़ तला ओवर से इंतजार करतनी और 5 मिनट इंतजार करती ना आते तो चल जाती। हाँ ठीक है कह तारू बाबू सुतते ना रहन 5-5 गो बुया ले लेनी हो तो जबरदस्ती सुता कहनी हो। तार बाबूजी जमुराज हवन का हो ना उनकर एक एक आदत खराब हो दिन भर सुते लन रात भर जागे लन। ठीक बा बतावा कौन सी गिफ्ट लेके आइल बारो नया साल के। मेन गिफ्ट तो बहन चोदवा फ्लिपकार्ट वाले ले आइल ही नहीं के बिहान लेके आई चले तारा खाते ग्रीटिंग कार्ड आ डेरी मिल्क लेके आइल बनी। देखिए डेयरी मिल्क तनी वीडियो बनाई है वो। रे छिनरिया इंस्टाग्राम पर डालबे का रे वीडियो बना के ना सखी के दिखावे कर लो। हां बना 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 बना। देखिए मेरा बॉयफ्रेंड मिलने आए हैं नया साल के शुभ अवसर पर डेयरी मिल्क खिला के आधा घंटा रिलाई करेंगे। भाग रे गान कटनी बन कर आ हमरा खातिर तू कौन सी गिफ्ट लेके आइल बड़ू। हम कुछ नहीं खिले के आई बाबू में पैसा ना दिला कोई से कुछ ना लिए नहीं खाली किरकिर ले आइल बनी अब लगा दे। अब हम जाता नहीं। ए रुको कहाँ जाता नहीं और काम ना होई रेला रेली घोपा घोपी ठोका ठोकी ना उ कुली काम ना होई हमरा महीना आइल बा। हमरा लॉन्ड से महीना आइल बा ओही होई जौन होई तौन देखल जी। ठीक बा मन तो हमरो बा तुम देखिए ग्रीन कार्ड बा। ए खोला मत घर जाके पढ़ियो इत्मीनान से सूत के। चलो अब खोल खाल के सूतो काम बनाओ। ठीक बा सुता तानी पहले में एगो डायलॉग सुनावा का लिखले बाड़ो। एमे एगो डायलॉग लिखले बानी चूहा निकला बिल से हैप्पी न्यू ईयर दिल से।
जियो राजा खोल के सूता तानी मारा माजा। किस कलर की चड्डी पहने हो? किस कलर की चड्डी पहने हो? रुका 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 रुका। भाई लो कवर लगा के मारा गबर गबर। हम जानते नहीं कि तू कवर ना लिया लोग बा। दे रहे ने ते सब अपना सखी के रोहन सीख लेले बड़े। प्यारे ई का करता रे? माल लाइलियो का? माला लोही तो हिलेबे करती कि दही में लोही डाल के मुहती। मिले नहीं खाए लेकर मतलब उ खिलाड़ बिया दूसरा कोनो से मिले गइल होई। भाग यार ओकरा बारे में ऐसा मत बोलू। हमरा से बहुत प्यार कर हम ओकरा से बहुत प्यार कर जब हम खाना ना खाई तब लोग ना खा ले। चलो सब लड़की हम कहली सन अचार थरिया खा लेली सन चले के ना तो रत्ते खानी कोनो देखी तो मरबो करी। ठीक बा चले के भैया से कह कहनी है कि जाता नहीं बंगाली चाके मुर्गा चुरा ले बिहान पिकनिक के बनी। चले के ठीक बा कह दे कि सबके उजागर रहो वैसे ना चुरैनी हम। हइले डेयरी मिल्क खो आ तोर मलवाई लो कि ना? आई डलो ना बिना रुके आधा घंटा काम भइलो एकदम घोप घोप। बबुआ उठ रे, भोर 4 बजे से मैदान रोक रख ले। एक लोटा पानी लेके आ। उठना रे सर, अब कब ले सूत भाई? 8 बज गई। जा आई किरकिरी कहाँ से लागल बारे? लो कान मरा गइल। बाबू रात चल गई दुआरी बरियात देखे तो ओई में लड़की फेंक दे से लड़का के भाई समझ के। ते हमरा का नारी समझता रे? लड़ावास में कौन बेटी चोत के बेटा शादी करता रे? बताओ सही सही कहाँ लगोइली है? का बक धुन कइले बड़ो खरवास को चाहे लड़वास को सावन को चाहे भादो को बियाह रहल त गइल नहीं हो। रह सारे तू ढेर चालू बांध रहा केने मारे बांस एकर मार के कपार फानी। का है बुझ मारना सवेरे से उठ के सियार लेकर चिल्लाता रे। हम सियार लेखा चिल्ला देने रे। काल ने कामना फिलाने से किरकिरी पोतवा काइल बा के ओकर के डांटे सजेला बाकी ना। बही मौगा कूदता रे बड़ा सज याद भइल बा। ए किरकिरी लगावा के नहीं त का गोबर माटी लगावा के आई। खूब बोलता रहो जया कोनो के बेटी के लेके भागी तब बुझाई। तू नाती छोकरा के बता कोनो लड़की से किरकिरी ना फेकोइल के बता ना लेफ्ट ले के बा। हम कुली नीच काम नहीं कोनी ते छिन रही कोइल के कुंवार में हमार बाप माई उ संस्कार नहीं के देले। माई रे दाम लिया तो एक और कान काट के छोड़ दियो ने करी। छोड़ दे बउआ जाए दे जो एक देसला मुर्गा किन लिया हइले 2000 रुपया। हमरो के दे 1000 रुपया। हमहु ताड़ी दारू पिए महंगिया जमरा नहीं खे लागल। चुपचाप रहवा कि ना पिएबा हमार मुंह। बाबू तनी एगो काम करस यहाँ से होने जास हमने ये पिकनिक मनाने छ। हमने ये जे साफ सुथरा कलबन सो हमनी ये जे पिकनिक मनाए से तू होने जालो। जइबो सो कि पिटेबो सो तनी साफ करबो तनी मनेबो जा सोना साफ करलो सो। हम ना जम सरे जनु खाए के जनु खा लस। बाबू तनी ज्यादा बोलता रस साल के पहिल के महीना पहिल का दिन पिटा जीबो सो। कौन बांचत मार दे तन मार के दिखाओ सुना। मारे सोरउलो ए चल चल उठ भाग भाग चल बस ना हटी। पांच तो हिते हिते बानी से तो मार देलल भैया से लड़ी और बीचे बीचे फाड़ दिहन। हमार लाड उखाड़ ली हैं जा सोना पिकनिक मनाओ सोना और भेटा जाई। काहे रे काहे के नहीं से बोलता हस? कुछु ना हो कोने के होने भेज तनी हस तना जातल हस आ तहनी अब गया त झाट उखाड़तल हस। बाबू भेज दलन मदारपुर टाड़ी किने खातिर। चलो से जल्दी मुर्गा काटल जा बना के जल्दी भागल जा खा के। ए एगो काम करस मुर्गा उठाओ स काट के लियाओ जल्दी। हम मुर्गा ना काटे पाप चढ़ी। हमू ना काटेम पाप चढ़ी या नरक में जाए हम ना काटेम आज। बहाइन चोदवा झांट झोकार देलसन मुर्गो उठा के होकनी दे देम लाड़ खाते रह जीबस। रे बांच तने के मुर्गे ना चाहिए अंडा लियाल बन सो। हटा सोना हम मुर्गा काटता नहीं पाप ना जाए में जूझी चढ़ जाई मरल जाई त देखल जाई। अभी रुक जाके पहले पानी या कढ़ाई लेके आओ जसो। ए हम ना जाम तहनी दुनिया से लेके आओ हम हिला देबे सुबह लेटरिन में घुस के। रे साला का इतना हिलावलिस रे। ए तंजस लिया जस राते न मरले वाली से फिर सवेरे ही मार देली। संदेबा से लई भोर पड़ गेल लिया बा। हमनियो के लगे नहीं के सलाई होसार करिवे के भेज दस जा घर से लियाओ। देख बात 10 ज्यादा फालतू नन बोलस। अभी हमरा देवे के मन कर हो सारा काहे करियो सब हम ना देम। अब हमार लंड पिकनिक ना हमार 10 अंडा हम जाई। हे सरवा के चलते पिकनिक खराब होइला। ले देलस हां चलो सही मुर्गा काटस आ प्याज काटस जल्दी बनाओ जा। ओके चलो छुड़ी